मोटी, हपा हणोकली बात है, ई बात ने कोई घणो बखत को। आज हूँ थने बाहटे री बात करो, रोमगढ़ रा आडो आडी ने हमा आडो आडी केतरा, तो थोरे पोकरण। बैगन। भेळा हुआ केत, जेहोणी वाली नौ ने महीने पावलोड़ो डागो मुओ ने खाण हारू भेळा हुआ। इयो 10-12 दिन वी डागे ने खादो है, हमें जको बे आडे ब्याव ना। खाओ माँ कसम। कोटे खेजड़ी पड़ी थी यो। कोटे कोटे आला ठायन वी खेजड़ी माथे बे आडे पे ब्याई। एक ले आडो ने एक ले आडी। हमें रोमगढ़ रा न जको थारे पोकरण ना आडा जको आपत में गिनात भी करी। बात करो। एक बीजे ने टाबर दीना, हमें ठगे हुए थे जो। साले कुत्ते। एक दिन रजनीकांत थारे बाकोटो ऊंचो उठ्यो, खोए माथे क्वाड़ लियो। वी हागे खेजड़ी ऊंचो चढ़्यो। ई आला दीठा है कोनी, हागे टाळो वो खबीड़्यो। टाळो खबीड़्यो, बे बच्चा पा मुआ। अरे बाबा! हमें जको थारे थे मनो कोनी जको। एक होन पांच गांव रा आडा भेळा हुआ मारे गांव माथे। अरे बस कर भाई। छा करे छोड़ी आडो। क्या बात कर रहे हैं? आडो की करे जको थारे? बैगन। मुतरण हरू करे। 5 दिन मुतरियो गांव रे माथे जको। मनखा रा घरा रा चूल्हा जको कोना बरोबर भरी जावा। हमें मनख है भूख ठोकी जे। मनखो की करे जको बाजरी रा बेरवा के ठाए ठाए ठोके। मैं जको थारे डागे माथे पलाण पो करे। जो जैसलमेर। बैगन। कचेड़ी आगे जाए खेजड़ी हेठे मैं डागो देखी। कलेक्टर पेश हुओ तो पूरी बात हुणाई, मैं के आया फलाणा फलाणा मारा आडा आया, आई दुख दे पड़े मनो। सरकार उत जाई, आडा को की। तो की मांगो थे? तो के मैं भरणो करा हो। मारो के बच्चा मार्या, केड़ो भरणो? तो के मारे आडियो जो कोन खाता आइया ने। होने रे नींबोले, आडन के झुंबर कोनर कराए देना पड़सी। अबे साले। हम पाप घणो करियो के ले लियो रन पीचार मां इंडा जको। अच्छा। खाता वन मोने जको हरिद्वार मारो पाप धोण जानो पड़सी, जको मोने बस कराए कर देनी पड़सी। हम 12 महीना मोने जको डालो हीरो बाजोटो माथे खुलानो पड़सी। बापड़ी हरकार तीन जको यो आडो नो। बैगन। भरणो करेन के कोन हरिद्वार में लिया। बाजोटो माथे हीरा ठोकाड़े आए। क्या बात कर रहे हैं? जको बेली यो आडो जको मनखो ने आंगले ऊंचा कराए थे। आडा भाईड़ा पोचा।